रविश्वर बाबू रवा कब आई लेन का बात है रविश्वर बाबू इतना परेशान काहे हो रहा है बाबू वह सब हो गई जब नहीं हो चाहे का ना हो चाहे भाई साहब हमसे भारी भूल हो गई जब हम अनीता और आनंद की शादी करवा दे ले रामेश्वर तो वह ये क्या कह रहे हैं बात हम सच कह पानी भाई साहब जल्दबाजी में हमने ये सोचबे नहीं कहले के इस शादी से दोनों खुश रही हैं कि नहीं हमसे तो बहुत बड़ा गुनाह हो गए रामेश्वर शादी ब्याह करा के केहू कोनो गुनाह नहीं करेला अनीता और आनंद दोनों खुश बाड़न भाई साहब कबहू कबहू जो हमार आंखें देखेला तो मन सच नहीं होला सच तो कुछ और ही होला कौन सच्चाई के बात कर रहल बा और अनीता और आनंद के शादी से एकर का लेवे देवे का बा भाई साहब यह तो अफसोस हो रहल बा कि हम अपन मान सम्मान बचावे के खातिर आनंद के खुशी के बलि चढ़ा दे ले और हमरा के ई बात का अब एहसास हो रहल बा रामेश्वर ई रउआ से के कहले कि आनंद शादी से खुश नहीं बा भाई साहब जेकरा के गम का कांटा चुभे वह तो दर्द का एहसास करे हम आनंद की जिंदगी वीरान कर दे ले रामेश्वर बाबू जहां तक हमरा के यकीन बा कि आनंद और अनीता अपनी शादी से खुश बा भगवान करे रउआ के यकीन यकीन में बदल जाए लेकिन हम आनंद के सबसे बड़ा गुनहगार माने हम रउआ से माफी मांगत बानी माफ कर दे सब समझ गए आनंद की वजह से रउआ परेशान बाने शायद आनंद ही भूल गए कि बड़े लोगों से कैसे बात करे के चाहे नहीं भाई साहब नहीं एमा आनंद का कौनो दोष नहीं बा अरे दोष ही तो हम बाने जवन अपने हाथ से अपने लेखन के जान बर्बाद कर दे ली हमका माफ कर दे भाई हमका माफ कर दे हम दोषी हैं हम आप सब दोषी हैं भाई साहब
अनीता हम जानत बानी कि तू इस शादी से खुश नहीं हो, और हमरा एहू मालूम बा कि आज भी तू हमरा से उतना ही प्यार करेलू जितना कि हम तोहरा से हर वक्त करेल। तोहरा वैसे ही हमारी याद सताओ थी जैसे तुहार याद हमरा सतावत बा, और तुहरा आंखों से नूंद उड़ गई जैसे सागर में कितना भी मोती बा वो सिर्फ सागर के ही पता बा, वैसे ही हम दोनों के दिल में एक दूसरे बदे कितना प्यार बा, बस ये तुहरा और हमरा पता बा। हम जाना थे कि तुहरा मालूम बाकी है भले इस समय के चलते हम दोनों एक दूसरे से दूर बानी, लेकिन हम दोनों के रिश्ता ऐसा बा जैसे पवन के साथ खुशबू, गगन में चंदा, सूरज के साथ किरण, राग के साथ रागी, जैसे ये सब एक दूसरे के बिना अधूरा ना रह सकलन वैसे ही हम दोनों एक दूसरे के बिना अधूरा भी ना रह सकेला। ऐसा तन्हाई के आलम में बस बस तुहार याद ही हमरा के सहारा दे। अनिता हमरा और तोहरा के बीच समाज और रीति रिवाज के इतना गहराई बाकी हम कुछ ना कर सके, लेकिन फिर भी हम कबो ना कबो कोई ना कोई बहाने तोहरा के हम आपन पास जरूर खींच के लाए, जरूर खींच के लाए, और तू जरूर हमरा पास आएगी अगर ये हमार सच्चा प्यार हुई था, सच्चा प्यार हुई था। घर में कौन ऐसा बला आ गई बा कि हमरे घर में परेशानी कम भइले के नाम नहीं लेत बा, और ओ दुख के शिकार हमरा बेटा विनय हो गइल बा। कौन उपाय करी, कौन जुगत लगाई, आज हमरे बेटा के जौन भी हाल बा वो सब तोहार दीन बा। अनीता तू तो अपना घर में खुश होबो, भगवान करी तू खुश रहा, लेकिन हमार बेटवा अगर ई हालत से बाहर ना निकली तो ओकर सारा भविष्य बर्बाद हो जाई, सारी पढ़ाई लिखाई पे पानी फिर जाई। विनय के तड़प देख के हमार करीजा छल्ली हो गई बा, ऐसन का करी जाऊं अनीता के ख्याल अपने दिलो दिमाग से निकार दे।
हमरा से इतना बड़ा गुनाह कैसे हो गई कि अपनी ही भूल जैसन बिटिया के दुख के कुआं में ढकेल देली। हमरा के ये न मालूम रहल कि हमार बेटी की खुशी छीन जाए। दिन रात खून के आंसू रोज हमें एक अभागा बाप बनी जवन एक बाप के फर्ज अदा न कर पावली। हम खुद के अपने हाथ से अपने बेटी के जीवन में आग लगा दे। हमरा के पता न रहल के हमार बेटी के खुशी के फूल गम के धूप में मुरझा जाई। अनीता बेटिया बेटिया हम तोहार कुसूरवार बानी। हमरा के माफ करिया बेटिया हमरा के माफ करिया। का बात बा बहुत परेशान लागत बानी। अरे नहीं नहीं हम भला काहे परेशान होई एकदम ठीक बानी। आनंद से भेंट भइल कि नहीं? हाँ भइल आनंद के ही ऑफिस से तो आराल बानी। बल्कि हमका तो ये बात की बहुत खुशी भइल के आनंद बार बार अनीता के ही नाम लेत बानी। चल ये शंका तो मन से दूर कर जौन हमरा के दिन रात सतावत रहा कि आनंद और अनीता कैसन हुई। दोनों खुश बाड़न एकरा से बड़ा का खुशी हुई। और हाँ आनंद के पूछले कि नहीं कि पगफेरे के दिन काहे ना आवलन? अरे भाई घर परिवार के साथ साथ काम धंधा भी तो जरूरी होला ना। बिजनेस के काम में उलझ गईल रहलन ई वजह से ना आवलन। रउआ तो ई कहले ना होइलन कि पगफेरा में ना आवे पावलन तो समय निकाल के कौनो दिन अनीता के साथ आ जाई। हां अरे समय मिली तो आ जाए रउआ काहे चिंता करत बाड़ू। विश्वा के बापू का बात बा? वो अपना विश्वा कॉलेज से आयल के नहीं। विश्वा के बापू का बात बा? कौनो बात तो जरूर बा जो रउआ के परेशान कैले बा। बताई ना का भाई रउआ हमरा से जरूर कुछ छुपावत बानी। का बताई उर्मी का बताई? आनंद इस शादी से खुश नहीं बाड़न। शादी से खुश नहीं बा? हाँ, ये बात सच बा। आनंद खुश नहीं बाड़न एकर मतलब अनीता भी खुश ना हो। यहाँ हे भगवान आखिर उहे भाई जौन के डर रहल अब का होई? हम बड़ा बदनसीब बाप बने जवन अपनी बेटी के खुशी देले के बजाय दुख में ढकेल देले। बेटी के जवन आंख में सपना सजे के चाहे वह आंख में आंसू दे देले। अब हमरा के लागत बा कि हम कितना खुद गर्ज बानी कितना स्वार्थी बानी कि अपनी बेटी के हर खुशी का बलि चढ़ा दे ले। रउआ सच कहता नी माँ बाप की खुशी तो तभी होला
जब ओकर औलाद खुश रहेला, लेकिन हमार अनीता बिटिया ओकर जिंदगी तो रेगिस्तान बन गईल बा। शादीशुदा होकर भी ओकर जिंदगी हसिया के धार पर आकर खड़ी हो गई। हे भगवान, कौन जन्म के पाप के सजा बा, का से का हो गए भगवान। अरे हम नाही जंगली के, हमार बेटिया के जिंदगी गम के दरिया में डूब जाए, ओकरी जिंदगी में आंसू के सैलाब के अलावा और कुछ नहीं बा। और हम एक लाचार बाप तमाशा दिखले के अलावा और कुछ ना कर सकेला। अरे हमरा के जरा सा भी मालूम रहा तो हम ई शादी हरगिज नहीं करती। आनंद, आनंद, आनंद! जी बाबूजी। बाबूजी के बच्चे? का बात बा, आखिर इतना तेज काहे चिल्ला रहल बानी, का भइल? अरे ये पूछो कि का ना भइल, पूछा एकरा से का जरूरी रहल रामेश्वर बाबू के सामने ही कहे के कि हमरे तो कुछ समझ में नहीं आवत बा, आखिर का कहले, बोल बेटा आनंद। अरे ये का बोली, एकरे वजह से रामेश्वर बाबू की जितने तकलीफ पहुंचल बा वो रामेश्वर बाबू ही समझ सकेला, और केहू ना आए। जानत बाड़ू का गुल खिलौले बा हमार बेटा, अब का कहले कि अनीता के साथ खुश नहीं बा। एकरे अरमान के अर्थी उठ गए बा, एकरे जिंदगी तबाह हो गए बा अनीता के साथ शादी कर। आज हमरे दोस्त रामेश्वर बाबू और हमारी दोस्ती में बदनुमा दाग लग गए बा, ओके ओकरे वजह ये तो हाथ बेटा आनंद बा, आनंद। आनंद बेटा, का तो हम दोनों? हाँ माई, ये शादी शादी नहीं, बस एक समझौता बा, और इस समझौता की चक्की में सिर्फ हम पिसाद बानी। अरे तो पिस जाए देता, अरे इतना तो सोचे के चाहत रहल कि जवन रामेश्वर बाबू हमन के हर पल के खुशी देलन, वही रामेश्वर बाबू की आंखें में तो आंसू देला, हमरा के तोहफे हमेशा गर्व रहा, नाच करत रहली तोहफे, लेकिन अब बहुत अफसोस हो रहा है कि तू हमार बेटा बाड़ा। बाबूजी, रउआ चाहे कुछ भी कही, लेकिन इस सच बा कि शादी हमरे बदे सजा बन गई, फांसी के फंदा बन गई बा। बस आनंद बस, अगर और कुछ कहला ना तो हमारा हाथ उठ जाएगा।